ओर्मारिन यीशु सहाय। बचन मेन्ना ती पहले गुसन नाम डंडी मेनोत। दया निंग्है प्रभु, आलर गे दया निंग्है। दया निंग्है प्रभु, आलर गे दया निंग्है। ई सुंदर डंडी खातिर बहुत बहुत धन्यवाद, जे कि धर्मेस नमन चोन्हा नंजस और आस नमन दुलार नंदस। इन्ना एन और ओंगोन ओर्मारिन स्वागत नंदन। धर्मेस के बड़ी चोन्हा और दया तुले नाम और ओंगोन धर्मेस के कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। ई खातिर अन्ती बरनम धर्मेस के कत्थन सिखरना ती मुन्द भी की नाम धर्मेस कुशन गोहरारओत। अना एंग्है चोन्हान ती निंदका मेरख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बबा होय, एम और ओंगोन निंग्है हेद्दे बरदम दरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नंदम। निंग्है हेद्दे बरअर किरी एम अपन अपन पाप अबुन मान होदम, एम्है ओर्मार ही पापन नीन क्षमा नना। इन्ना जे भी निंग्है हेद्दे धर्म, निंग्है कत्थन मेना गे बरनर प्रभु आर संगे मना। इन्ना हरेक आलर गे एन बिनती नन्नन, नेतहर कर दुखे नू रअनर, नेतहर खिलपत नू रअनर आर संगे मना। हरेक आलर ही दुखेन दूर नना, हरेक आलर ही समस्या बुन दूर नना प्रभु। इन्ना ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। एंगा गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन पेश नना ओंगोम। इन्ना ता आशीष एमा ओर्मार गे चिआ। इन्ना ई समय नू एम ओर्मा निंग्है ख़ेक्खा नू सपुरते हुए, ई बिनती यीशुस की नामे तिन एदा मेना दर निंग्है मरख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। इन्ना जे कि तीसरा पाठ रई और इन्ना ता शीर्षक जे कि चिचका रई कि मनवा जैतर गी, मनवार गी स्वभाव बुन जो है समझारना, इस तरह से इन्ना ता शीर्षक पाठ गही रई और ख्याल उइना गही कत्था जे रई और मेरख़ा नू रऊ धर्मेस जे कि आलारिन अन्ती ई ख़ेख़ेल ता ख़ज्ज बुन होच्चस और अत्तुक अन्ती ओन्टे आकार कमदस और अइय्या आर ही मुई नू अन्ती उज्जना गही सांस अबुन आस ऊरदा चिदस और अन्ती मनवा जातियर उज्जना प्राणी बन्ना। इस तरह से जो है नाम एरदत का हुल्लो नू अन्ती धर्मेस मनवा आलर, मनवा जैतरिन जो है आस फज्जती कमचस और मुई नू अन्ती उज्जना गही सांस अबुन ऊर्जा चिच्चस और मनवा आलर अन्ती ओन्टे उज्जना आल बन्नर। इस तरह से जो है नाम एरदत उत्पत्ति 2 अध्याय गही 7 पद नू नाम ख़क्खदत। और धर्मेस अन्ती आलारिन आदम बारी नू उइयस और अइय्या नाम एरदत का ओन्टे मन्नो जे कि रहचा, भला बुरा गे मन्नो, आ मन्नो ता ख़ंज पान मोख़ा गे मना नंजकचस और धर्मेस बाचकचस का नीम अन्ती निश्चित ई फारा बुन मोख़ोर होले खेओर कालोर। लेकिन नाम एरदत चिके उत्पत्ति 2 अध्याय 16-17 नू धर्मेस गही कत्था ई लेखा रई। और शैतान अन्ती ओन्टे झूठा वादा ननी अदी विपरीत उत्पत्ति 3 गही 4 नू नाम ख़क्खदत, नीम निश्चय मा खेओर एन्ने बअर की रई। पहला झूठ जो कि शैतान नेर गही द्वारा अन्ती हवा हेद्दे पेश ननी। और इदिन नाम एरदत कि ना पूरे इतिहास नू जो है नाम एरा ओंगदत। और ईद अन्ती, ई कत्था अन्ती ना दुनिया नू जो है फैलार की रई। और ई कत्थन अन्ती धर्मेस गही वचन नू अन्ती मिलावट नंजका रई। इस तरह से जे कि धर्मेस अन्ती आलारिन चिताबाचकचस का निश्चय नीम खेओर, लेकिन निश्चय नीम खेओर एन्ने, लेकिन और जो है शैतान अन्ती अदी विपरीत निश्चय मा खेओर एन्ने बअर की रई जो है पेश ननी। और एन्ने नाम एरदत का जो है दुनिया नू इस तरह से जो है आत्मा अमर ओन्टे जो है गलत संदेश जो है, गलत शिक्षा जो है दुनिया नू इन्ना फैलार की रई। और इस तरह से नाम आगे भजन संहिता किताब 139 अध्याय नू भी नाम पढ़ा ओंगदत का धर्मेस जो है आलारिन कमचस और आस जो है किस तरह से जो है और परदस और कमना ती पहले अन्ती धर्मेस अपन पुस्तक नू जो है आलर ही नामिन जो है लिखचकस बेद्दस। इस तरह से जो है नाम एरदत। इतवार उल्ला पाठ नू नाम एरदत ओन्टे उज्जना गही जीवता प्राणी, ओन्टे उज्जना प्राणी नाम एरदत जो कि उत्पत्ति 1 अध्याय गही 24 और 27 नू नाम पढ़दत, जे कि धर्मेस जो है अपना आलारिन अन्ती अपन स्वरूप नू कमचस और जो है अपने स्वरूप नू आस जो है कमचस और जो है और अपन लेखा जो है सिरजाचस। इस तरह से जो है नाम एरदत का धर्मेस जो है आलारिन सिरजाचस। शुरू नू नाम इन्ना एरदत का धर्मेस जो जब आलारिन कमचस तो जीवन गही, उज्जना गही सांस उरदस और जो है जीवता मनवार बन्नर। इस तरह से और शैतान किस तरह से झूठ, इस तरह से जो है इस दुनिया नू नाम एरदत का उत्पत्ति 2 गही 7 नू नाम पढ़ओ तो ख़क्खदत, आलारिन जो है अन्ती धर्मेस ई ख़ेख़ेल ता ख़ज्ज ती कमचस और नाम एरदत का बाइबल यदि नाम पढ़ओ तो जो है उत्पत्ति 2 गही 19 नू नाम एरदत और ई भूमि में से जो कि ई ख़ेख़ेल ती अन्ती, ख़ेख़ेल नू अन्ती बहुत सारे जीव जंतु कुन कमचस, अड्डो, एड़ा, लकड़ा, मेढ़ो और हाथी, घोड़ा, बहुत सारे जानवरिन ख़ेख़ेल ती कमचस। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। ई दुनिया ता हरेक पशु, जानवर गुन जो है छठवाँ उल्ला कमदस धर्मेस और पहला मनवारिन भी जो है, पहला मनवा जोड़ी भी जो है धर्मेस अन्ती छठवाँ उल्ला कमदस। और इस तरह से जो है धर्मेस आलारिन कमदस। और नाम आगे एरदत का जो है, सोमवार उल्ता पाठ नू इसन जे कि यहज़केल 18 गही 4 और 20 नू जब नाम पढ़दत तो जो है नेतहर अन्ती पाप ननोर अबड़र अन्ती खेओर। इस तरह से नाम एरदत मत्ती गही किताब 10 गही 28 नू भी नाम पढ़ा ओंगदत। अइय्या ई लेखा टूड़का रई जे कि मत्ती गही किताब 10 अध्याय अदगी 28 नू नाम ख़क्खदत जे कि इय्या ई लेखा लिखकर जे, नेतहर अन्ती अपन शरीर घात नन्नर, नुकसान नन्नर, अबड़र अन्ती आत्मा गुन घात नन्नर, आर अन्ती अमा एल्चा, लेकिन आस्ती एल्चा जे कि आत्मा और शरीर दोनों अगुन जो है नाश ननो। इस तरह से जो है नाम ख़क्खदत जो है, ईद पापमय संसार नू अन्ती मनवा जातियर जे कि जीवन अन्ती नाजुक और थोड़े समय के लिए रई। यशायाह गही किताब 40:1 ती 8 नू नाम ख़क्खरा ओंगदत जे कि पाप अन्ती ई दुनिया नू बरचा और पाप गही चलते, ओन्टे आलस गही चलते पाप बरचा और पाप गही करने अन्ती ख़ेख़ेल नू खेअना बरचा। और इस तरह से नाम ख़क्खदत रोमी 5 की 12 नू, मृत्यु अन्ती पाप गही स्वभाव और परिणाम हिके जे कि इन्ना आलर गही जीवन नू अन्ती प्रभावित मनी। ई दुनिया नू अन्ती बाइबल नू, बाइबल ते अन्ती दो महत्वपूर्ण कत्था जे नाम एरदत। इंसान, आलर और अन्ती पशु दोनों अन्ती खिई और जैसा सुलेमान बअदस का जो है, आलर गही स्वभाव अन्ती आलर गही अन्ती आलर गही खेअना भी अन्ती जानवर लेखा मनी। और इस तरह से जो है, एक आलर एकासे खेअनर अन्नेम अन्ती जानवर भी खिई। और इस तरह जो है, एकासे अन्ती पशु, जानवर अन्ती सांस हुई, अन्नेम अन्ती आलर भी जो है सांस होनर। इस तरह से जो है, एक ही जगह जो है कानर एन्ने बअर की जो है सभा उपदेशक 3:19 और 20 नू नाम ख़क्खा ओंगदत। इस तरह से जो है आलर ही खेअना मनी। नाम एरदत आगे, मंगलवार की पाठ नू जो है आत्मा धर्मेस हेद्दे किर्री काली एन्ने बअर की जो है, उत्पत्ति 2 गही 7 नू जो है धर्मेस की आलारिन कमना की बारे वर्णन ख़क्खदत और सभा उपदेशक 12 गही 1-7 नू बाइबल एन कत्था नू जो है एकासे बअय आलर जो है खेअनर और जो है, आलर गही खेअना ही जो है दशा अच्छी तरह से जो है समझारआ गे जो है, नाम उत्पत्ति की किताब 7 अध्याय अदगी 22 पद नू नाम पढ़ा ओंगदत। उत्पत्ति 7 गही 22 नू जो है ई लेखा टूड़का रई। जो है, इसन नाम एरदत जे कि मुई नू अन्ती जीवन की श्वास था, अबड़ार अन्ती जमर खेलर कनर एन्ने बअर तुरी नाम ख़क्खदत। इसन नाम एरदत का आलर ही एक आत्मा जे कि दो गही सार आत्मा की जो है इब्री शब्द जो आत्मा की अर्थ अगर नाम एरोत तो जो है जीवित, उज्जना प्राणी और इस तरह से जो है एरदत। लेकिन आत्मा के बारे जो है एन्देर नाम एरदत, एन्देर आलर जब खेअनर कानर तो आत्मा अलग मनर किरी, आज जो है सोच विचार नना ओंगी। एन्ने बहुत सारे मसीही आलर जो है एन्ने माननर, लेकिन जो है इसन नाम एरदत का धर्मेस गही वचन नू नाम एरदत का आलर खेअनर तो संपूर्णता से जो है जमा कुछ अन्ती खतम मनी काली और जो है इस तरह से आलर गही शरीर अन्ती ख़ज्ज नू मिलरी काली और जो है जे कि इसन जीवन जो कि उज्जना जो कि धर्मेस ती बरचकी रई और ऊ उज्जना अन्ती धर्मेस हेद्दे रई। इन्ना नाम एरा ओंगदत सभा उपदेशक 12 गही 1 ती 7 नू, जो कि ओन्टे बड़ी नाटकीय ढंग से जो है इसन लिखचका रई। और इस तरह से उत्पत्ति 2 गही 7 नू नाम एरा ओंगदत के जो है धर्मेस जो है आलारिन एकासे कमदस, असन आत्मा ओन्द्रअर किरी मा डालदस, लेकिन जो है मुई नू उज्जना गही श्वास उदस चिदस और एक उज्जना प्राणी यानी कि उज्जना मानवा बन्ना। ई लेखा जो है नमा गे जो है ध्यान नू इन्ना रई कि जे कि सभा उपदेशक गही 12 गही 7 नू आलर गही खेअना गही जो प्रक्रिया धर्मी दुष्ट की जो भेद किए बिना एन्ने जो है नन्ना रई। धर्मेस गही कत्था जो है नाम एरा ओंगदत जे भी आलर खेअनर जो कि केचका आलर इन्ना जो कि नाम एरा ओंगदत, दुनिया नू जो कि धर्मेस गही नजर नू जो है अबड़र ख़न्दरअनर इस तरह से जो है और इस तरह से जो है नाम आगे बुधवार उल्ता पाठ नू नाम एरदत का जो है केचका आलर अन्ती एन्द्रन हूँ बलनर। अय्यूब 3:11 ती 13, भजन संहिता 115 गही 17, भजन संहिता 146 गही 4 और सभा उपदेशक 9 गही 5 गही 10 नू नाम पढ़आ ओंगदत का जो है केचका ख़ोख़ा अन्ती केचका आलर गही बारे जो कि नाम अख़आ ओंगदत। इस तरह से जो है आलर जो है खेअनर और जो है मिट्टी नू मिलनर कानर और इस तरह से जो है अबड़र एन्द्रन हूँ बलनर, इस तरह से जो है नाम एरा ओंगदत जे कि अबड़र गे अन्ती ख़ेख़ेल नू और अबड़र जो है अचेतना अवस्था नू रअनर और जो है अबड़र केचका आलर गा धर्मेस गही महिमा नना पोलनर, भजन संहिता 115:17। और इस तरह से जो है इन्ना नाम एरा ओंगदत का जो है आलर जो कि केचका ख़ोख़ा एन्द्रन हूँ बलनर। इस तरह से जो है बाइबल स्पष्ट रूप से जो है नाम अख़आ ओंगदत। और इस तरह से सभा उपदेशक की किताब 9 अध्याय नू भी जो है नाम एरदत का केचका आलर एन्द्रन हूँ बलनर, इस तरह से जो है नाम एरदत। तो जो है केचका ख़ोख़ा आलर अन्ती धर्मेस की नजर नू गा गहरे, बहुत गहरे नींद नू जो है अबड़र ख़न्दरअनर। लेकिन अन्ती शैतान इन्ना झूठ जो है फैलाचकी रई का आत्मा अमर एन्ने बअर की रई, इन्ना बाइबल नू नाम एरदत का पशु भी खेई और ख़ज्ज नू मिलरई, आलर भी खेअनर और ख़ज्ज नू मिलरनर और जे अबड़र ओन अड्डा कानर एन्ने बअर की रई बई। लेकिन नमा गे जो है आगे नाम एरदत का जो है, बृहस्पतिवार की पाठ नू पुरखर संगे अन्ती आराम नन्ना, इस तरह से उत्पत्ति की किताब 15:8, 2 सामुएल 2:12, पहला राजा 2:10, इबड़ा नू जे नाम पढ़दत, पहला राजा 22:40, मृत्यु केचका ख़ोख़ा अन्ती आलर गही ओन्टे अड्डा नू काना, इन्ना जो है केचका ख़ोख़ा अन्ती आलारिन कबर नू मिट्टी चिअना और विभिन्न तरीका से जो है, इस तरह से जो है अपने लोग जो है, अपना आलर अन्ती जो है ओन अड्डा कबर चिअना, ओन अड्डा मिट्टी चिअना, इस तरह से इन्ना जो है बहुत सारे आलर, एन ईरकादन का जो है कई एक मंडली जो कि कोई कारण ती अन्ती अबड़ारिन मंडली बअर नन्नर, चाहे तो जो है, अबड़ार ही बपतिस्मा मा मंजकी रई, तो जो है कबर अबुन भी अन्ती मंडली बअर आलर ही कबर अबुन अन्ती, कबर स्थान ती अलग कबर चिअनर। इस तरह से जो है आलर गही विचार अन्ती केचका ख़ोख़ा भी जो है आर प्रति अलग-अलग रई। लेकिन धर्मेस जो है बअदस का केचका ख़ोख़ा आलर एन्देर हूँ नना पोल्लोर, आर धर्मेस गही महिमा भी नना पोल्लोर, ना तो और कुछ भी नना पोल्लोर। इस तरह से जो है, आलर जो है, पुराना नियम नू जो है बहुत सारे आलर जो है पुरखर संगे ख़न्दरना, पुरखर ही अड्डा नू गड़ना, इस तरह से जो है नाम एरदत। तो जो है इन्ना शैतान जो है ओन्टे झूठ फैलाचकी रई आत्मा अमर, लेकिन जो है एन्ने मल्ली। केचका आलर जो है, ख़ज्ज नू बिलनर कानर और अबड़ार एन्दरन हूँ बलनर। इस तरह से जो है अद्भुत रीति से जो है आराम नन्ना, इस तरह से जो है धर्मेस की नजर नू नाम एरदत। इस तरह से जो है, बहुत सारी चीजें नाम एरदत। लेकिन इन्ना बाइबल स्पष्ट रूप से जो है तिंगी का जो है, केचका ख़ोख़ा ना कि अबड़ार मेर्ख़ा कानर, ना कि अबड़ार नरक कानर, एन्ने आत्मा अमर ही कोई चीज मल्ला, अबड़ार जे ख़ज्ज नू मिलनर कानर, लेकिन ओन्टे आशा गही बहुत अच्छा कत्था जे कि नमा गे रई, ईसुस एका अउला मेर्ख़ा अन्ती बरओस, अउला अन्ती एकासे सुरु नू आलारिन ख़ज्ज ती कमअर किरन्ती आर गे नू उज्जना गही सांस उरकचस, अन्नेम अन्ती आलर ख़ज्ज ती फिर से ईसुस गही आवाज मेनर किरी, उज्जा चोअर किरी अन्ती आस संगे पलक मरते ही मेर्ख़ा नू अन्ती ईसुस संगे मिलरओर। इस तरह से जो है, बड़ी आशा नमा गे रई। आज जो है, इन्ना जो है नाम एरदत खेअना गही बारे नाम सिखरकत का जो है केचका ख़ोख़ा आलर एन्दरा हूँ बलनर, शरीर ती उरखर की कोई एन्ने चीज मल्ला जे कि आद अन्ती चेतना अवस्था नू चाहे तो सुख दुख अबुन अख़आ ओंगी, एन्ने मल्ली। तो बरा इन्ना नाम अन्ती धर्मेस गुसन बरओत और ई कत्थन और भी जो है समय ख़क्खरओत तो गहराई ती सिखरओत का धर्मेस नमा गे अन्ती जीवन चिचकादस, ई जीवन नू अन्ती नाम धर्मेस की महिमा नना ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन, ताकि नाम धर्मेस नू आगे बढ़आ ओंगोत और इकला अन्ती धर्मेस यीशुस अपन आलारिन होआ बरओस, अउला अन्ती नाम आस संगे मिलरआ ओंगोत। इन्नन्ता कत्था नू, इन्नन्ता धर्मेस की वचन नू ती अन्ती इन्ना ओर्मर गे धर्मेस आशीष चिदस नेकअन। बरा नाम इन्ना और हूँ धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उइय्यो धर्मे बाबा होय, इन्ना एमा नीन निंग्है कत्थन सिखरआ गे मौका चिचकय बेद्दय। इन्ना एम निंग्है कत्थन सिखरकदम, शैतान गही झूठ अबुन एम अम्बर करी प्रभु निंग्है कत्थन एम विश्वास नना ओंगोम। ई खातिर इन्ना ओर्मर गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ओर्मर गे नीन आशीष चिआ। इन्ना हरेक आलर संगे नीन मना। बाकी जीवन अबो निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए ये बिनती यीशुस की नामे ती एदा मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण रहचा। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।